तक इन पुरमन माहौल के खराब पियो करे जगह सा बिन टेमन जी मेहनत करे मजदूरी कमाए पंजे बच्चन के खाराई पिया अरब खटक उन के तबाही बर्बाद पियो करे गुंडागर्दी उनजी साजिश है त मजदूर के गुलाम कजे मजदूर तडे गुलाम थींदो जडे यूनियन खत्म थींदी हक घुरण वारा चुप करे वेही रहंदा गुंगा बोड़ा थी वञन असा एमडीएफ जा वर्कर तारीख़ गवाह है त अरब खटक के बसा इते जो आजो आगा ताहर के भजायो होयो आई खोड़ दहशतगर्द ऑफिसर आया उन्हन के पेरे उघाड़े सा भजायो है मजदूरी अज अरब खटक बे उहाई रांद पे खड़े असा वा एमआरडी तहरीक जा वे मानू आयूं वे वनियूं त्रोण वारा मानू आयूं ई असा जो तर मोरे आई दादू जा ढोल ढाटीड़ा कुठा पर पंजे हकन ता कदे दस्तबदार नहीं थिया मजदूर हाय हाय मेहनत का शुक्रिया इन मैनेजमेंट वर्करन जे थ्रू इन मीडिया जे थ्रू घरू वजीर मोहतरम ज़िया हसन लंजार आई असा जे तर जी मोतबर शख्सियत मोहतरम खान मोहम्मद दायरी साहब आई एमपीए मोहतरम डॉक्टर बहादुर डहरी साहब आई जी सिंध वजीर आला सिंध एसपी नशोरो डीएसपी मोरो एसएचओ मोरो आई दौलतपुर जी इंतजामिया के आगाह था कयूं असा मजदूरन के बिना जवाब असांजू पघारूं असांजू सन कोटा फोती कोटा असांजे सीओडी ते अमल नथो कयो वञे असां तव्हांखे अपील ऐं रिक्वेस्ट कयूं था इन मीडिया जे तसब सां त महिरबानी करे 100 मोटो नोटिस वठी इन मजदूर गरीबन सां इंसाफ़ कयो मेहनत का शुक्रिया डीसी नाशोरो एसपी नाशोरो के मां अपील तो कयां त तव्हां अचो इन इदारे में इंक्वायरी कयो अगर मजदूरन सां नाइंसाफ़ी आहे त उन्हनि सां इंसाफ़ कयो अगर असां गुंडा आहियूं असांजे दहशतगर्द आहियूं त तव्हां असांखे भली गिरफ़्तार कयो मजदूरी पर अरब खटक हिते बंदूक जे नोक ते मजदूरन खे इंसान थो चाहे टेबल ते क्लेशन रखे पिस्टल वरमी खणी मजदूरन खे चए थो त मां वॾो डॉन आहियां तूं डॉन नहीं तूं हिते जो हिकु दहशतगर्द हिकु अफ़गानी हिकु तालिबानी आहीं उन करे मां हिन मीडिया जे थ्रू पाकिस्तान जे आला इदारनि पाकिस्तान जे हुन वस वारे इदारनि इंसानी हक़नि जे हुन तंज़ीमुनि खां घुर थो कयां ऐं मुतालबो कयां थो त ख़ुदा तव्हांखे पंहिंजे बचनि जो वास्तो आहे अचो हिन दहशतगर्द अफ़गानी तालिबानी मां असांजी जान छॾा ऐं सेठ सालम खे चऊं था त इदारो तुंहिंजो आहे तूं महिरबानी कर हिन इदारे जो अमन बरक़रार रख हिन अमन ख़राब कंदड़ अरब खटक खे बिल्कुलु तौर हिन इदारे मां फारग करे हिन मज़दूरनि जो अमन बहाल कर असां तुंहिंजा बचा आहियूं असां हिन इदारे खे ऐलान कयूं था असां हिन इदारे खे हिन नंढड़े इदारे खे हेॾो वसी इदारो असां कयो आहे हिन इदारे जा बानी असां आहियूं हा तो इन्वेस्ट कई आहे त असां महिनत मज़दूरी करे इदारो वॾो कयो आहे हक़ मौजूदु आली मदद